हाँ सर, तो क्या हुआ सर वहाँ पे आज जिस तरीके से आज बातें चल रही थी ना कि मुलाकात होने की? हाँ, बहुत सारे लोग थे, 100-150 लोग थे। अच्छा अच्छा। ठीक है, मैं तो और मेरे साथ टुनटुन यादव अपना राइटर नहीं है, हाँ हाँ राइटर, हाँ हाँ। बस हम दोनों लोग गए थे और साथ में एक और भाई था राजा। अच्छा अच्छा, जो लाइव में आए हुए थे आई तो थिंक आप लोग। हाँ, तो हम लोग थे वहाँ गए, तो वहाँ तो बहुत गर्मा गर्मी वाला माहौल था एकदम। अच्छा अच्छा। हमको पकड़ के फिर कुर्सी बैठा दिया गया। अच्छा अच्छा। ठीक है, तो हमें कोई ऐसा टेंशन नहीं, हम अपना बात किए। हम हम्म। बोले उसको बुलाइए ना जो पंचायत कर रहा है। और सबसे बुरी बात इसमें थी ना कि इसमें पवन सिंह इन्वॉल्व था, ये हमको अच्छा नहीं लगा। सुने में आवा था कि घेर के करेगा बैठले रहुआ सन आए पूरा एथी तरफ से बड़ा लाइव आके एक एक मिनट में का हो गइल तू नहीं खा जाना आए बड़ा छतिया छतिया के दूसरा आउ देखिए हमरा के कहे के नु कि औकात ना रहे नु त केहू से ना टकराए के चाहिए। ठीक बा, ई केगा बिलाई बन के बोलत रहे जी। हम वो दिक्कत इस बात का है कि पवन सिंह इसमें इन्वॉल्व था। ए धुरंधर भैया इन्वॉल्व ना रहे उनका हो धुरंधर भैया देखी मेन चीज बानू हई चला यूट्यूबर हाउ एगो ओकरा के यूट्यूबरो ओकरा नाक में से खून निकाल दलो मार के वो सब ओकरे चलते भइल बा। अब उ ना रही उतारा के ना चढ़ाई त तारा इज्जत के फलूदा ना बनित रउआ के बताई केकरा मतिन त ओकर मुंह बा केसन को लेकिन ई अगर जे ना चढ़ले रही त इज्जत के फलूदा ना बनित। अब रिकॉर्डिंग सुनबे कैले हलो आप कहत हूँ कि जॉन बुलाया था वो नहीं आया, दूसर कोई पकड़ के रखा था तो उसका आदमी था भाई तो आवे वाला रहुए उ अभी फ्लाइट में रहुए तारा अब अगुताई हो गए रहुए। महाराष्ट्र में, गुजरात में, अभी राजस्थान में पूरा माने जम के चक्रवात बा। ठीक बा, अब वही से फ्लाइट डिले हो गए। फ्लाइट में तो मोबाइल चलावल ना जला है कि पोस्ट डालो। ठीक बा, अब देखो अब जब चौपल भैया तो तारा के वीडियो बना के बतैले वीडियो बना के क्या लगा डायरेक्ट फोन कइले रहुए। हो महाराज फोन कर सुन अरे उ तो बतिया भुलाइए गटे उतरते इनके फोन कहूं फोन कइले रे तो माफी मांगले बड़ा काजन मर दे हैं माफी मांगले की गलती हो गइले थी बोल तो इहे थी बा मोर तो हमरा तो बुझाता जे उनका फ्लाइट के खर्चा करावे के फिर ई पुजवा नु आंडू पांडू ना आई। ठीक बा ए भाई पवन सिंह पावर एजी से खत्म होला एजी से शुरू। ठीक बा हई एगो बात बताई ना महाराज फोन का क्या माफी मांगे के है कि छोड़ दो माफ कर दो हमरा के यही खातिर छतियात रोन का। देखो हम विवाद के बारे में नहीं हम नहीं चाहत ई बोलल नु केकरा बैठा बुझत रहन एकदम आसान। हम नहीं चाहत कि भोजपुरी में विवाद हो, लेकिन जब होत रहुए तो हम कहत नहीं मर्द होइए जाओ होखे के ई रहुए नु कि जब तार लोग के ढेर गर्मी रहुए तू गई रहो जी बार बार लाइव आ के 2-2 मिनट पर लाइव आवत रहो तू जनता के ये देखाओ के चाहत रहो जे हम आ गइल बनी उ नहीं खनाइल आ जब ओकर अरे जब घेर के बैठो जब सब लाइव देखौवा ठीक बा अपन की आइल बनी देखौवा जब घेर के बैठो तो उ काहे देखौवा घेरुआ से वो देखाओ चाहिए बैठौवा सब कालारवा ध के वो देखाओ के चाहिए। हां करत कर 2-3 थापड़ दे दूंगा सब वो देखाओ के चाहिए वो देखाओ के जानता कि का भइल बा। ए लेकिन एगो बात बता एगो बात सुनो तू मर्दे भोजपुरी के अच्छा एगो आदमी ठीक बा हई आंडू पांडू के चक्कर में पड़ के मर्दे हऊ एगो यूट्यूबर आ एगो हऊ बाबे ओकरा के का ओकर थपे लागल बा इंटरनेशनल चल के ओकरा चलकर में पड़ के मर्दे तू चल गो छतिया के हो हैं। अब तहार हई इज्जत खराब भइल बा कहां से आई मर्दे बतइबा तू खुद से तारा ना सोचेला मर्दे कि हऊ आंडू पांडू के चढ़ावला में तू चल जाता। सबसे पहले सुनी ना इनकरा एक एगो चीज के शौक रहे नु कि माने ई बहुत माने ना होला हेगा मिक्स देम उ चीज हम लेकिन इनकरा पता ना रहे कि बनारस में पवन सिंह के संग रहे लइका उ। अब पवन सिंह ए महाराज यही है उ थोड़ी तारा लोकेशन भेजते भेजते चौपते बड़ा पोस्ट डालते रोशन बड़ा दुका करते रोशन तले गलती से माने चल जाता कि नाम उनकरा लगे। अब उ यारवा पूरा अपन जोगाड़ लेके निकलल बनारस खाती आ इहो लो बनारस वाह मत आजू चल जालो बनारस हो सुना तनी कि माफी उफी मांग ले दुका उका कह देलो आजो चल जा बनारस मत भोजपुरी में जब ये होता इनकरा हिम्मत न के जाई विशाल सिंह के कुछ बोल देस कहियो हौ अभी देखो तनी एको वीडियो नहीं खबर ले का रे ए लगाओ बनाओ ना एगो की थी हमारे मौसा को पकड़ के बैठाया गया हमारे मौसा को हाँ करते करते 3-4 थापड़ दिया गया। बना वीडियो
लेकिन देखो आज तक ले हम भोजपुरी इंडस्ट्री के कहला भोजपुरी इंडस्ट्री उ आइल बका जाने कहां से केने से अभी ओकर चिठवा हो सुनो कि ना सिंगर बने खातिर का कोइले म्यूजिक डायरेक्टर राइटर कंपनी वाला के साथ कोई ई आई रहे सिंगर बने बारा छोड़ ओकर चिठवा बने आई रहे ठीक बा ओकर चिठा सिंगर बने के चक्कर में ई गोइल बहुत कुल को ए रहे दीवारा जो कर बाद में जब एकरा के लूट लले सब पूरा ओकरा बाद आइले तो अभी कॉलेज ना अब हमरा के लोग के गरियावे दो सुना देखो आज तक ले हम तारा मौसा के जब हालत खराब हो गइल बा बैठावला पर तो तू तो मुंह धक देले रहता पेटे में रुकी आज तक ले हम तारा के नचनिया का मरद दुकौची कह के बोलैले बनी लेकिन आज भैया कह के बोलाओ तनी ऐसे नु कि तनी ऐसा आपन दिमाग लगा लो ठीक बा हई आलतू फालतू के चक्कर में मत पड़ो। धुरंधर भैया बहुत बड़का स्टार हुए, उनकर मैनेजर थी छोटा मोटा चीज नहीं है ठीक है, उसके पास पावर है लेकिन हई घंटा लोग के चक्कर में पड़ के न हई हेकरा जैसन चाटुकारता लोग के चक्कर में पड़ के तू अपन इज्जत डाउन करत रह ठीक बा। भैया कहता नहीं हो सकी कि बाबू बोला चाहे मत बोला लेकिन ए से कह देता नहीं नू कि तारा कुछ समझ में आ जावा तू ए से आगे से ना कर ठीक बा। चाटुकारता के चक्कर में पड़ के ठीक बा तब तक ले अब हमनी के आगे क्लिप लगा देते हैं जो बाकी अगर बाकी तारा उहे करे के मतलब चल जाई हमर देवा मॉल आगे क्लिप लगा देम सब सुन यारवा हो जी के बा बाकी रौरा लोग बताई लो कमेंट बॉक्स में रौरा लोग के का हाल बा ए पक्का ख्याल बा। मिलते हैं अगला वीडियो के शेयर लाइक करे के बाद चली।